भगवान के दया होथे, वो पुरुष के गर्भ से निकल के, ओकरे नाम मानधाता, ओकरे बेटा के नाम मुचकुंद ऋषि, जे कालयवन ला जला के राख करे। त पुरुष के गर्भ से जनम लिस नी, हैं, तो भगवान के लीला हे, ओमे संदेह थोरे करबे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ गर्भवती हो गे हे, अउ जइसे पानी पीस हे, जइसे कदम बढ़ाइस, एक कदम में गर्भ बढ़ाथे, एक कदम, दू कदम, आई, ये कइसे होथे दई कहाथे। वो दशरथ तो कहाथे, लेकिन वो नारी बन गे। 10 कदम में कन्या प्रकट हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। कन्या अवतरण हो गे, कन्या धरिस हे दशरथ महाराज, अउ विभारक वन से जइसे पार होइस हे, फेर पुरुष के रूप में हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कन्या लेगे त लेगे कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, एला छोड़त हों त जंगल में जीव जंतु हे, एला कइसे छोड़ांव? अब दुनिया ल बतांव, बतांव कइसे? ये मोरे गर्भ से जनम ले हे, का करंव? धर्म संकट में पड़ गे। कोन? दशरथ महाराज। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल हो गे ना। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कन्या लेगों त लेगों कहाँ, कइसे करंव कहिस हे, सोचत हे त ओला याद आइस ओकर एक झन मितान रिहिस, ओकर नाम रोमपाद राजा दशरथ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग देश के राजा हे ओहा, अउ मित्र हे ओकर, अउ दुख अउ सुख में जे खड़े होगे तेच सच्चा मित्र हे का। कइसे? आजकल कोलिहा मितान। हाँ, बने बने के जुआर रही, कहीं गड़बड़ होगे नहीं, मन नहीं होय भइया, मितान सितान नहीं जानों मैं। नहीं। अइसे पहिली के मित्र मन, हाँ, सुग्रीव अउ राम जइसे मित्रता हो, हे नी, जे दुख में खड़े हो जाय, सुदामा अउ कृष्ण जइसे मित्रता हो। आजकल मित्र बदबे तहू बेकार। रोमपाद राजा अउ दशरथ मित्र रहिन हे, वो कन्या लेके चले लगे कहाँ? हे नी, अंग देश रोमपाद राजा घर पहुंच गे। आव मित्र आव, आव, कइसे आगमन हो? का बतांव मित्र, मोर जीवन में बड़े जान संकट होगे जी। अब कोन ला बतांव ते मित्र, तोला बतात हंव। कइसे? मैं विभारक नाम के वन में गेंव ना, शिकार करे बर आ रहेंव, कोन जनी प्रभाव का होगे, तुंहर नारी बन गे रहेंव मैं। हाँ, अब ये गर्भवती हों त मोर गर्भ से जनम ले हे कन्या, हे नी? अब एला कोन ला बतांव, कइसे करंव? तब कहे लगे अंग देश के राजा रोमपाद कथे, मित्र, हे नी, दुख अउ सुख में मित्र खड़े नहीं होही त का काम के जी? एक काम कर, ये तोर पुत्री मोर पुत्री अउ मोर पुत्री तोर पुत्री, ते बेटी ल मोला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये कन्या ल मैं पालन पोषण करहूँ, ते जन्मदाता पिता त मैं धर्म पिता बन जाहूँ। क्या बात है सर, क्या बात है सर। ये कन्या ल मोला दे। दशरथ महाराज खुश होगे, ले महाराज, ठीक हे, ये कन्या ल ओला दे दी, तेकर नाम का राखबो, हे नी? रोमपाद राजा के घर में कोई पुत्र पुत्री नहीं रहिस हे, वो कन्या ल देख के ओकर मन शांत होगे, हे नी? कहे लगे, शांति प्रदान कर दिस मोला। ये कन्या के नाम, एकर नाम जी शांता होही। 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 कन्या ल उही ल दे दिस, कोन ला? रोमपाद राजा। कन्या के नाम का पड़ गे? शांता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुछ समय बीतिस, दशरथ महाराज पहुंचे लगे अब अयोध्यापुरी। तीनों रानी कहे लगे, महाराज, अतक दिन ले कहाँ शिकार में? अरे मित्र घर चल दे रहे, नी बताइस कि उहाँ अइसे अइसे घटना हो गे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या ल रोमपाद राजा ल दे दे हे, हाँ, मित्र ल दे दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुख में काम आगे त सच्चा मित्र हे। मित्र बधे बर जरूर बधथे, लेकिन आजकल मतलब के मितान। कइसे? मतलब के साथी दुनिया है, जब वक्त पड़ा तो कोई नहीं। तो मतलबी मित्र मत बनाव भाई, मित्र बनात हस त दुख अउ सुख में वो खड़े हो जाय, त सच्चा मित्र हे जी। ये बड़ी अच्छी बात कही आप। सुग्रीव दुख में राम खड़े होगे नी। हाँ, राम जी दुख रहिस तेमे सुग्रीव खड़े होगे, सुदामा के दुख ल हरे बर भगवान खड़े होगे। अइसे तो ये सब बात हे, मित्र हो तो अइसे। हाँ, मित्रता बधो ददा। कभी भी कोनो मितान बधही ना, त सुदामा अउ कृष्ण, सुग्रीव अउ राम के, हाँ, वो बात ल गोठियाही तभे वो मितान ल बधाथे। हाँ, एक दिन बेंदरा, बंदर, है नी, अउ मंगर, ये मन दोनों झन मितान बंध डारिन। है नी, सरोवर रहा, तेमे मंगर रहा, अउ वो सरोवर के पार में बड़े जान रायजाम पेड़ रहा, अउ रायजाम पाके रहा, तेमे बेंदरा चघे, है नी, मंगर उफलाय गा, तब बेंदरा हला दे, रायजाम ल खाय बेंदरा, हाँ, अउ वो मंगर ल घलो खवाय, खुश हो गे मंगर ह, हाँ, मितान, ते मोला रोज दिन, हाँ, रायजाम खवाथस जी, अतना सुंदर मीठ मीठ ला, आ मोर पीठ में बइठ, तोला घुमाहूं किहिस। बेंदरा पच ले कूदे मंगर के पीठ में बइठे, अउ गरगर गरगर ओला सरोवर ल घुमाय, तब बेंदरा ल मजा आय। फेर टप ले चेत जाय, है नी? रोज उसने काम करे, तब वो मंगरिन ह गर्भवती रिहिस। मंगर के पत्नी ह गर्भवती रिहिस। एक दिन कथे, "अरे गर्भवती हे त ओकरो बर लेग जथों," कहिके रायजाम ल मुंह म भरिस अउ सनसन सनसन तरी डहर गिस गा। हाँ, जाके दे दिस मंगरिन ला। "काय?" कथे, "रायजाम हे, खा।" "कोन दे हे?" "हमर मितान दे।" अब एक ठन रायजाम ला खाइस ते खुश हो गे गा। मंगरिन कथे, "कोन दे हे?" कथे, "हमर मितान दे हे।" "त रोज खाथो?" कथे, "हाँ।" त एक ठन रायजाम अतका मीठ हे, अउ रोज खाथे त ओकर करेजा कतक मीठ होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करबे, कइसे? वो तोर मितान ला नानबो, ओकर करेजा ल खाबो, है नी? हाँ, ये मांसाहारी मंगर, त ओकर करेजा कतक मीठ होही। कथे, "ले काली नानहूं," किहिस गा। बिहान दिन फक ले फेर उफलिस गा, है नी? अउ रायजाम ल हलइस, रायजाम खाइस, "आ मितान बइठ पीठ में," किहिस, त बेंदरा टकराहा रहय बिचारा। मंगर के पीठ में बइठ गे, सनसन सनसन एक घांव घुमाइस, अब बीच में गिस, बोरे ल धरिस गा। अब बोरे ल धरिस ते हड़बड़ा गे बेंदरा, "कइसे करथस मितान?" अइसे किहिस त मंगर कथे, "नहीं मितान, तोर मितानिन ह बलाय हे तोला।" "काबर?" "काली रायजाम दे तेला खवाएंव, अउ खवाएंव त खुश हो गे, मोर पत्नी गर्भवती हे, अउ ओकर लालच ह जम गे हे।" "कामे रायजाम में जी?" कथे, "नहीं, तोर करेजा में किहिस।" "काबर?" "ये रायजाम ह अतका मीठ हे त ओकर करेजा कतक मीठ होही, एकरे सेती तोला लेगत हंव। हाँ, तोर करेजा ल खाही," किहिस गा। बेंदरा जात ह बड़ा चतरा हे। बेंदरा कथे, "ओ, ओला पहिली नहीं बताते मितान, कइसे मोर करेजा ला त रायजाम में टांग देहूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला पहिली बताय रहते, मितानिन मंगाय त मैं इनकार थोरे करतेंव जी। अब ते आधा बीच में नान के लेगबे त वो करेजा ह त रायजाम में टंगाय। ये मंगर कथे, "सही मितान, त पहिली बताय रहते जी, है नी? अब चल ओकर फेर लेग, उहाँ टंगाय ते दुहूं त लेगबे," किहिस। हाँ, भल भल जानिस हे भोकवा। मंगर सनसन सनसन लेगिस, पच ले रायजाम में कूद के चघिस। अब बेंदरा कथे, "अजरहा, तोला मैं रोज रायजाम खवाहूं, ते मोर करेजा ल खाबे रे?" अइसे कहिस। अइसे मित्र नहीं होना चाहिए, आजकल अइसे मित्र हे। हाँ। है नी, अपन भले बांच जाय, मितान मर जाय त मर जाय, ओला बोज दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मित्र हो तो सुदामा कृष्ण जइसे मित्र हो, तब दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये बात हे, त दुख अउ सुख में काम आगे, वो तो सच्चा मित्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोमपाद राजा वो कन्या राख ली, कन्या के नाम शांता हो गे। कन्या आठे पाठे बाढ़त हे। अब एती विभांडक मुनि घर में सिंगी ऋषि बाढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जंगले में समय बिताना हे, उही ओकर गुरु, उही माता, उही पिता। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव। वो मन अइसे महात्मा हे, जे गांव भिक्षा मिक्षा मांगे ल नइ आय। जो मिल गे ऊंचे, चार ते दू करू कांदा, तिही ल खात समय बितई, है नी? अरे मिल गे तेल खा, अउ नी मिली ते रांघर रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के भरोसे जीवन यापन करे। पहिली साधु मन भई, गांव म आमनी आय, अब के साधु आथे ते मन तो काकरो परछी ला, काकरो बने बने घर ल देखत रहत। इकर सूझत हे का दई कथे, अजर हा तो उधानी जा साधु अता। मंदिर देवाला म जा, नहीं मसान गड्ढा धार जा। काकरो आश्रय लेबे तब काक साधु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, पहिली के साधु मन जंगल मन में रहा, है नी? तोला जरूरत हे त जा ओकर करा, वो तोर कर नी आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो मइनसे ल देखे के नहीं हे जी, सिंगी ऋषि हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर पिता अच्छा गुरु हे, उच्च माता हे, उच्च संगवारी हे, कोनो ल देखे नहीं हे, ना अन्न ल ग्रहण नहीं करे, भात खाय तेला नहीं जाने। साधु मन ल नांगर जोत ना, कतेक नांगर जोत हो, बोई पर नहीं थोरे हो। कइसे? आजकल के साधु मन ल देखबे तो, ओ, जही जात तुम्हारे ठिकाना जम जात। साधु साईं उसने नी, उही माया ल छोड़ छुड़ा के तेहा साधु बने हे, अउ उही खेत खार अउ बिल्डिंग बनाए बर बने हे, त काबर घर ल छोड़े आ जा रहा? उधार घर दुआर ल बने नी बना डारते, तोर दई घर में रहते। त दई ददा सब ल छोड़ के चल दिस, अउ वहां जाके अउ, हाँ, प्लाट खरीदत हे, तब वो काक साधु होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही माया में फेर झपा गे, त अइसन नहीं। पहिली साधु मन भगवान भरोसा जीवन यापन करे, जानत नहीं आठे पाठे बाढ़े लग गे, मंत्र दे दिस पिता ह नी, उही गुरु मंत्र ल साधन करके जोग तपस्या करत अतका तेजस्वी हो गे सिंगी ऋषि, है नी, कोई पुरुष ल देखे नहीं, कोई नारी ल देखे नहीं हे, कते का भोजन कतका स्वादिष्ट हे ते जाने नहीं, जो मिल गे उही जंगल के कंद मूल फल ल खाए गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब इतिहास में ओकर नाम अमर हो हे दाई ददा। हाँ, कतका त्याग करे हो मन, त्याग नाम साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सज्ञान होय लग गे, एती शांता कुमारी सज्ञान होय अउ शिव जी के आराधना करत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। नरिहर सुपारी अउ बेले पतिया। नरिहर सुपारी अउ बेला पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दीना रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव तोरे पूजा करथों भोले बाबा। ये पूजा पाठ के सामान लेके शांता कुमारी सज्ञान हो हे ना, तो शिव जी के आराधना करत हे। 12 बरस पूजत त्रिपुरारी। सुंदर मुड़ कान ढांके हे, माता मन के मर्यादा। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन नी कहे देवा में बा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुड़ ढांक। पानी जात हस, मुड़ ढांक। भात साग परोसत हस, मुड़ ढांक। तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे? नावा नेवा नी नाथे ते ढांके रथे गड़प। बिजली खंभा म झपा जाय। अतक नावा नेवा नी। आठे दिन होई तहन वहू टकराहा, आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे ला, मर्यादा नाम नारी। हैं? महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी हे। तुमन ला नी कहाँ दाई हो, नी आहे तेला कहा तो। कैसा लगा मेरा मजाक? अतकी जाति थोरे गा, जंगलपुर में अउ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया, कुड़ेरा वाला आहे ते हे, मैं नी जाऊँ बहिनी, खातो तो सुतथों रे, हाँ। वो सुतेच बर जनम धरे हवा। अरे, एको कनी कथा म आ जा, ये माता मन के मर्यादा हे, मुड़ ल अइसे ढांकना। कइसे? पूजा करे जाथो त थारी धर के जाथो नी। हाँ, अइसने, अइसने। कतक जोरदार भगवान हे, हाथ ला बना। छट्ठी जाथे, तहू मन दार चाउर धर के जाथे। अइसने, छट्ठी जाथे। ये जोरदार। ता, एला बनाई के बनाई से हाथ दिन कब्जा कपाट हे दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, ऑटोमेटिक। हाँ, उही चला देख के, हाँ, बीच में नींद हे दाई ददा, कइसे? बीच अइसे मुंदाथे त नींद परथे, दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, नहीं त अइसे काड़ी लगा देबे ले तो कहा कइसे नींद परबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे भोरहा म। ये तन ला भगवान अनमोल बना। कइसे? पूजा करे चले लग गे। कोन हा? शांता कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम उपास हे गा, माता मन के अब्बड़ उपास भाई। ये 2 साल पहिली कम उपास निकले रहिसे। कइसे? हाँ, का भांचा उपास। ओकर दुख ल नहीं भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे ओकर दई, बेटी तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते, उपास रहिते। त उधार मिले दार दे वो कथे, "नी रे तोर हाथ से।" वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मला रे। कम लुगरा अमरई चले हे गा? कइसे? वो जे अमरही ते जानही बिचारा कतका खर्चा होथे ते। कम लुगरा अमरई चलिस हे। हाँ, ओकर दुख ला नी भुला हे, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे ददा तुंहर। तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे तोर बर घुसिया दे। कहाँ जात हस वो? कथे, "नी जानत हस? करू भात खाय जात हस, धर लइका ल," कही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़, गड़गड़। अइसे तो ये का। आधा रात ले खाबे त पचही वो, बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। हव, अब बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी कहाथे, "रमेशरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चली।" कइसे? लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा, तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत, 4 नी बजे कतरा चुरगे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बरगे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई कहाथे, "ये सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया," कथे, "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट लप लप करत रोगहा कहाँ उपास हे।" लेकिन कइसनो रहय बपरी मन, उपास ल पूरा करथे, कतरा खाय खतरा रहय, जा, हे नी? हव, अब लाइन आगे बहुत पन होगे, पहिली चिमनी अंजोर रहय ना, अब्बड़ घटना हो। तिजहारी म रांधे गा रोटी पीठा ला, लालच ह जादा जमे नी, त चिमनी फक ले फूंक दे, अब गप ले डार देती नेती, हे नी? कइसे अंधियार होगे रे? कथे, "नी वो कीरा झपाय।" कीरा नी झपाय, ये ठेठरी झपाय। कइसे, कइसे करबे? कहीं रहय बपरी मन, लेकिन उपास ला पूरा करथे। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होत। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, उपास ला पूरा करथो, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जनम होथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। शांता कुमारी पूजा करे ल पहुंचे लगे शिव जी के दरबार, बड़े जान घंटा बंधा हे, मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना, हैं? शिव भक्ति थोड़ा लोप हो गिस हे, अच्छा होगे प्रदीप मिश्रा आगे ते। कम उपास हे गा, कइसे? एक ठन दिया बरइया नइ रहा, इतना दिया बरत हे, वो शिव जी चरचरा जात हे। हमर करवार साफ कर रही हूँ, तब जानत हँव। जगह जगह जाथस रे, बता देबे कहीं। Are you comedy me? कम दिया बरत हे, पिसान के दिया। कइसे? अरे मोर तो चार सम्मार होगे हे, एक सम्मार अउ बाँचे हे। कइसे? हैं? पशुपतिनाथ वाला। फेर कोन जनी पशु सुधारी, नहीं सुधारी। हे नहीं, पशुपति पूजा कार करत हन, पशु असन हे ते बने हो जाए भगवान। हे नहीं, रात दिन मंद मउहा पी के आथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी सुमति रात, पति ते उपास अउ रात दिन पति पी के आथे त ओकर सफलता हे का उपास? त भई कोनो उपास हे त ओकरो भक्ति ल देखो कम से कम, हे नी? हव, त जे जोड़ी जांवर बनाथे ना त बिरले ल बने मिले हे गा, बिरले आदमी। वो भाग्य सौभाग्य हे ते मन ल बने मिले, जइसने पति हे तइसने पति, पति उपास हे पत्नी घलोक, हे नी? ओकर संग में पूजा पाठ में सहयोगी, पत्नी उपास हे पति घलोक सहयोगी, वो बिरले आदमी, हैं? जेकर घर में पति बने हे, त छोकरी मन खबड़ी। सुंदर कुमारी शिव जी पूजा करे ला शिव दरबार में पहुंचे लग गे। बड़े वाला घंटा बंधा हे मंदिर वाला। ना, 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 मंदिर वाला जाओ, त बड़े वाला घंटा। अतकी बनी, छेरी घंटी का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चाउर, शंकर जी में अभिषेक करे लग गे, चंदन लगाए लग गे, त्रिपुंड चंदन। सुंदर जल अभिषेक करिन, शिव जी में आराधना करत हे, भोलेनाथ, मोला सुंदर पति देबे, आस्तिक पति, नास्तिक नहीं। राजा मन जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, मोला सुंदर तोरे पुजारी पति मिले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजकुमारी हे, राजा मन ल जानत हे, जुआरी, शराबी, पर नारीगामी होथे, त मोला तोर असन, है नी? हाँ, साधु पति मिले, तोर पुजारी हो, तइसने पति मिले, मन में भक्ति हो ओकर, आस्तिक पति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे आराधना करत हे। ये जोड़ी जावा ल इही मन बनाथे, शंकर जी अउ पार्वती, अउ दूसरा देवता ठेका नहीं ले। ब्रह्मा लोग लइका बनइया हे, है नी? हाँ? ये सब ब्रह्मा बना, धन दौलत देना लक्ष्मी नारायण के काम, जोड़ी जावर शादी बर बिहाव काम शंकर जी अउ पार्वती के। हाँ, शिव जी के पूजा कर सुंदर पत्नी मिलही, गौरी के पूजा कर सुंदर पति मिलही, है नी? सीता जी पूजा करिस राम ल पागे, रुक्मणी पूजा करिस कृष्ण ल पागे, सुभद्रा पूजा करिस अर्जुन ल पागे। त तुमन पूजा करहू चैतू नहीं मिलही वा। उदाहरण के, तुंहर गांव चैतू नहीं कहां बाबा, मैं पांव परत हंव। जो इच्छा करबे तेला पूर्ण करथे भगवान। अइसे त जोड़ी जावर बनाए काम शिव जी अउ पार्वती, है नी? अब बजरंग बली जा कबे, हे बजरंग बली, मोर बर छोकरी खोज दे, एक गदा दिही तो ददा नहीं देखे दे, दे, दे। राम से मिला दे कबे त मिला दिही, वो भगवान से मिलाए काम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।